दिखत तेन गोलू के दाई के पाँव पर ले, ओकर दाद के पाँव पर ले, ओकर घर बहू घलो पाँव पर ले, तोर बासी खाना होई। जी जाओगे। मैंने सुक्खा मार दे साले, तेरा भजन करेगा दुनिया, नाम लेगा। बहुत है साले, चोरी चमारी करबे तोर इज्जत रही। सग ददा बासी नहीं जाए। नहीं देगा। तारा पहली दही ल जमोवा गुरुजी शुरुआत में, तब लेवना निकलेगा, खाओगे, कर्म सही होगा तब तुम गाओगे। कोनो पैसा पाए, ककरो गिर गे होही घर म, साहू, साहू। पर ते वो कहा तेन कुछ बानी निभाए लगी। अरे वही बंद नहीं, दूसरा नहीं तैयार कर देता। लगन लगावत लगी 1 घंटा। हाँ, क्या करोगे, सब ठीक है। मैं एकर सेती गाड़ी नहीं लेवत हूँ गुरुजी, बहुत बड़े सोचे लगथे घर में। घर में दू ठन गाड़ी तो का करना है? अदत के जड़ हे मोर लड़का मन। आसो पौर के लॉकडाउन में शादी होइसे। 1 साल किसानी नहीं करे हे, वो ह लइका ह, बहू बेटा दू झन आए थे ना। ओला ते का बोलबे मोर बर का लेहू रे कहिके? देखू सही। 1 साल अभी किसानी नहीं करे, अब ओला ओकर पावर ही नहीं जमे ढंग से, तो ओला कहूँ बोला था मोर बर गाड़ी लेहू रे कहिके, तो ओकर बोले खौस नहीं है, तेन तो उल्टा सीधा जवाब दी नहीं। ते काले चुपचाप रही जाता हूँ। अच्छा, ये मौसम फरिया ही नहीं, तान बाजा बनाहूँ, कहीं मिला घर में जाके ओकर तीर में बाजा बनाहूँ, गाड़ी लेहूँ, अउ ले लवाए कोनो नहीं लगे। सुने गुरुजी, एकर सेती चुपचाप संघर्ष करत जियत हूँ। ओकर ससुर देह दहेज म त चढ़त हे जी। अब मोर ससुर तो दी एक ठन थारी लोटन टीम भुलवार दिस, त महूँ चुपचाप रह गया। तो ससुर के जमाना में तो कभी बात अइसन अइसन हे, अंदर ला समझे लगथे गुरुजी। हाँ। 500 निपट के तो जमाना में। हाँ। वो नाती जी कर दी तो मोर ददा खर्चा मोर बर तो नहीं करे ना, मान के चल। अब तो मेरा बिहाव में हाँ, अइसन बात हे, सब भीतरी नहीं, तेकर सेती चुपचाप सोच विचार के रहे लग। वहाँ विवाद नहीं हो सकता। ददा अउ बेटा का आगू तेरा कुछ नहीं चलेगा। हाँ, मोर करा भाई भाई नहीं है गुरुजी। ददा है, बेटा है, सब ओकरे साले। कारण लगा दी, खेत चल दी तो कैसे बदली चल जाए? बात अइसन हे, वइसने हे मोर करा। बेटा है, ददा है। बहुत दिक्कत। मैं गांजा खोजत रहे। ये हवाई कुछ निकाले। श्री राम, इहाँ ले के किलोमीटर हे वो तेंदूभाटा हे, तेंदूभाटा हे। नहीं, ये स्कूल को का तेंदूभाटा। 10 मिनट में पहुँच जाऊँगा। हाँ। है नहीं? ऊंचे पेटी तबला सब। नहीं, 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 पेटी तबला के बात नहीं करम प्रभु। नहीं, कनो बनवाही ते नहीं, गुरुजी, मैं पेचकस नहीं धरे एक। ओकर धंधा सूर से नहीं निकला मैं। पेटी तबला के बात नहीं करम, बैठ जाऊँ, गोठिया लूँ। लेकिन अभी 2 रुपया मिलही का नहीं कह सकम। काबर मोर सामान ही नहीं है। पेटी तबला वाले मन कहाँ जाही गुरुजी, प्रेम से इज्जत ला रखे रहता, हम बनवाही के। कहीं भी खोए, लिख भर के चल दे चुपचाप। नंबर ला, ओकर नाम ला चीन के चल दे। वइसन टेंशन नहीं है। प्रेम से पहली दही ल जमोवा गुरुजी शुरुआत में, तब लेवना निकलेगा, खाओगे, कर्म सही होगा तब तुम गाओगे। गलत बोले? हाँ? बहुत बड़े बात है गुरुजी। खाए, जिए खाए भर के आदमी कोई काम नहीं है, सुन ले रहा बाबू, जिए खाए भर के कोई काम नहीं है गुरुजी। छुट्टी करके चले जाओ। अब ज्ञान की बे, हम तुम्हारा ते कहीं नहीं गोठिया सकन, काला गोठिया। आन पीवे ते। वाह। 20 साल से ज्यादा हो गई गुरुजी, मैं बाजा उजा रामायण में जाल धरे। हाँ, अब मैं नहीं, तो बतावा था, कोई चार चेला नहीं गावे, नहीं तो रहन देन दाऊ, गांजा काली काम ही से नहीं काम। काली जियत रही तेन लाली ही। आज के ख्वाहिश पूरा करो, आज के टाइम खत्म करो। ईमान पारत हम चार चिलम के होत ले झोंक होत गुरुजी। लेकिन मैं नहीं, मैं ईश्वर की कृपा से मालिक के डहर नहीं बता सकूं, मोर बुखार नहीं धरे प्रभु, न गांजल पीक मैं माते बुराई का गुरु नहीं करे। माते के लिए मैं खींचे नहीं सकूं गुरुजी। खांसी नहीं है सर। देख, खांसे वाले खांस धरे, खांस धरे। खांसी है तो वो आम बात है भाई। सांस लेने में तो कुछ न कुछ तो प्रभाव पड़ता है। गांजा की स्थिति में है, कोई तकलीफ अभी नहीं पाया। हमें कुछ नहीं होते। दुनिया भर आदमी जब बुखार है, बेचारा लाल। साला के बीमारी वाले नाम कहीं नहीं। कोनो पैसा पाए ककरो गिर गे होही, धर मत, साहू साहू रहिबे, नहीं धरबे तान चमड़ा हो। त गलत बोले हूँ? चमड़ा होबे तेन मिटाय नहीं दाग ह। खत्म बात। भगवान हो के कोनो नहीं पतियावय। तेकर ले कुछ मत कर, सुक्खा मर जा साले, तेरा नाम गाएगा दुनिया। भगवान कसम, राइट की मैंने, सुक्खा मर जा साले, तेरा भजन करेगा दुनिया, नाम लेगा। बहुत है साले, चोरी चमारी करबे तो इज्जत रही। सग ददा बासी नहीं दे। नहीं देगा। तारा लगा के रहिन दी, नियाव करा के। अउ गांव के मोला चौकीदार बना दी। सर, ये विधि के विधान बहुत बड़े भाई, अब हमन ला सोचे ल लगथे। अब कोई माँ बाप नहीं, बेटा बहू कुरिया म खुसर गे, ददा दाई भगवान घर चल दिस, नहीं गे, त का ये हर सबो चीज ल बस लापन धर के बैठे। त तेरा कलाकारी नहीं पोसेगा, त का ते खंती कोट सकता है? अगर मैं कोट डरबे ढेला, एकर ले पाँव पर ले ओकर ददा के, ओकर बाई के, खाय ल दिही तोला। हाँ। गलत बोले भाई? ईमान, वो दिखत तेन गोलू के दाई के पाँव पर ले, ओकर दाद के पाँव पर ले, ओकर घर बहू घलो पाँव पर ले, तोर बासी खाना होई जाए। की जाओगे? इतना आनंद के बात ही नहीं।